बोली मालिक। बैठो है जा कहनी है। हाँ एगो मजदूरा के काम बा। हाँ या घर पे काम लगवावल जाओ ओकरा के मजदूरा एगो खोजो। हाँ ठीक बा। ठीक बा। तो ओकरा के जाके देख लो। ठीक बा कल ले काम लगा दियो। ठीक है बा एगो सरला नजर में हो का जाके कोई। नजर में रहला से ना हो जाके बात करो कि खाली बा कि नहीं खे। ठीक है बा। और तो ओकरा के जाके बतियाओ अभी जा। ठीक है बा जा तनी। हाँ ठीक बा चलो जाके ओकरा के बतिया के धड़क दामा के बताओ तो। ठीक बा ठीक बा। अरे क्या सरल। क्या मालिक बोली। अरे हमारा हमार मालिक कहले है कि तनी घर बनवा के बाद ठीका पर कोनो लेबर ओबर बा। हाँ हम ही बानी चल चलो हम। तो कल यह मालिक से बात कह के आ कल 9 बजे ले काम पर लाग जी हो। कल से 9 बजे ले काम पे लग जाएगा बा। हाँ ठीक बा मालिक। ठीक बा। ठीक बा ठीक बा जाते नहीं ठीक बा मालिक। ठीक। हेलो क्या मालिक भइलो कहाँ बा ओजा गाड़ी गइल बिया हमार कह के उजल रिटर्न करो गाड़ी के। ठीक बा। हाँ माल लोडिंग करके भेजो उजल गाड़ी। ठीक है का भइला लेबर के। लेबर मिल गई बा। बैठो क्या सरला है भेटाई रहला तो कहने कि कल आज है 9 बजे ले काम पर। सरला होकर माई बाबू नहीं खन। हाँ चलो ठीक है बात का हो गल बात विचार हो गइल बनो। हाँ कहला सा कि कल आई मालिक 9 बजे ले। ठीक। हाँ ठीक है बा ओकरा के बोल दिया। ठीक बा कल से आई मालिक। ठीक चलो ठीक बा। ठीक है बा ओजा दुआर तो साफ सुथरा करके रखो। ठीक बनो। ठीक बा, दुआर ठीक। नहीं आवे वाला बड़ा। ठीक बा ठीक। ठीक बा जा। मालिक मालिक ओ अरे हई सरला आइल बा बतिया ली। का बात बा ओजा कल का पुरानका घर देखत रह हमार ओजा काम लागल बा कल ले काम पे आओ। कब आई मालिक। मिस्त्री कब बजे हो। 9 बजे ले। 9 बजे कल जी हो पहले ही आवे कोशिश करियो। ठीक बा। ठीक काम बबुआ का पता तबियत खराब बका। भैया भैया खाना चाहिए हमरा के। रुक बुआ बड़ा काम मिलल बड़ा काम पर जाई तो तारा खाना नहीं बर लो ही खा ला तू पूरा। लो खा लो रो मत। लो खा लो सब खा लो। दोपहरिया में खा लियो ठीक बनू। बा दोपहरिया में खा लियो करके आ दवाई खा लियो। ठीक बा। जा तनी काम पर ठीक बा। पैसा मिल तो साजी का खाना बनी आ ना भी पैसा मिल तो उधार बाकी सामान आई तो खाना बने ठीक बनू। ठीक बा। आ लइकन संगे तनी खेल चिंता मत कर ठीक बनू टेंशन मत लो ठीक बा। ठीक बा। हाँ टेंशन ना करी भगवान खाते हो तो अभी भगवान बने नू भगवान सब देखे रहे ठीक बा। ठीक बा। हाँ खा लियो आ दवाई खा लियो दोपहरिया में खा लियो एगो। ठीक बा। हे भगवान ऐसा गरीबी साथ घर मुदलियो घर मत दी हो। माई बाबू चल के छोड़ के एगो भाई छोड़ के कैसे हम बानी जाते लियो बाबू
तनी हम जात नहीं काम पर ठीक बा ठीक बा अई खाली हो ठीक बा ठीक बनू ठीक बा अब तनी काम पले ठीक बा तो शाम के खाना बनी ठीक बा ठीक बनू ठीक बा लो लेकर संग चलियो खेले कूदे ठीक बा चिंता ना करी ठीक बनू ठीक बा हम जब तक बानी तब तक आगे ना छोड़म ठीक बा ठीक बनू ठीक बा ठीक बा खा लियो ठीक बा हेलो काय जय प्रकाश अरे के करा के बोल रहल करला के अभी ले आइला चलो लो ठीक है बा देखो तनी आगल काय सरल हमारे गोली बड़े कुबेरा कइले बड़ा एगो फंस गेल नहीं काम में भाई के तो तबीयत खराब हो गई ठीक है बा चलो मसाला वसाला ना पो कोई के एटा उटा धराबो चली ना पो ना हो एटा तो धराबो मसाला राइबा धरावा तनी ली दा चलो और क्या दी मसाला ना पो मसाला कितना मसाला ना पो 7-4 के 7-4 के हाँ ए करम बिया तार छोटका बबुआ के तबीयत खराब बा तभी हो हो जल्दी चलो चलो का भइल काम कर भइबा दर्द होई बा जाओ डॉक्टर से बोला जा जल्दी जा रो मत हाँ भइल बा बीमार हो डॉक्टर साहब देखिए बबुआ काहे छटपटाता बहुत छटपटाता 2 दिन से काहे छटपटाता को दिन से 2 दिन से छटपटाता काहे तो का भइल रहल देखी कहो तो पेटवा दुखाता हमारे पेट दर्द करता है हां तो देखी पेटवा बेटवा में तो लागता ई लीवर के कमजोर हो गइल बा लीवर के हो कुछ खाला तो ना बबुआ घट नहीं खाई गैस बना देला बेचारी और तो का लीवर के कमजोरी कर देले बा तब दवाई आई दे तनी ढेर पैसा के खर्च बा कितना लग सके तब वो लाग जी 1.5 लाख रुपया ले कम ना लगी बेसी तनी 1.5 लाख रुपया कहाँ से ले डॉक्टर साहब ऊपर समझ अब बताओ ना तो भगवान के आसरा करो भगवान के मंदिर में जाके गिरो कहे भगवान उठाओ ना देखिए चेक करे हम पैसा के जुगाड़ करम के नहीं जुगाड़ करके ले दिन चेक करके ठीक करे देखी तो उपाय लगा अब बताओ हम घरे नहीं खेनु दवाई रह तू लिया वही के ऊपर तो दाम देबो तबे नु महंगाई भम हुआ दे ठीक बा देखी जो सब बात चल देखो तनी करी पनिया चढ़ावो तनी तो देखो तनी ठीक बा तन चढ़ाई पनी है का समाचार बा रहत तनी को ठीक बनू चढ़ा ले तनी 80,000 के व्यवस्था कर जन लो दवाई बीरो हम दे दे तनी 80,000 के व्यवस्था करबो नु तो कुछ मंगा सके नी दवाई वही तले काम चली देखी तनी कोनो उपाय करी बउआ के हां तने देखो तनी पानी उनी चढ़ा दे तनी देखो तनी का हो घर है तनी ठीक बानू अब फिर और तनी चलो हो तनी तनी काम बा चलो तब 10 मिनट के बाद पनिया चढ़ी जाई तो खाली पेटे दूध ठेपी दे दिया एमएलए ठीक बनू आ साझी खा और कुछ पैसा लेके तो दवाई वही मंगाई तो दे ठीक बा तो ए तने करतनी हम चलतनी ठीक बा डॉक्टरिया में आदमी बैठी पैसा जुगाड़ के ले होते बउआ हां तो ले ले तो और अभी ठीक रह जा लेके आओ बैठल बनी जा
मालिक अरे सर लगा मालिक का रे मेहरबान करी का बोल कुछ पैसा के काम बा पैसा हाँ 2 दिन काम ना करे पैसा लेबे ना मालिक देखिए हमें भैया बीमार बा भैया बा चल अबे मालिक 2 दिन काम ना करे पैसा ले ना मालिक कुछ व्यवस्था करी अभी कोनो व्यवस्था नहीं है ना मालिक के मेरे चुका चल का कहता नहीं कि जाए कन कहते न तोरा के लेकिन घर पे सब चुका दे और एक दिन सारा काम ना करे तो पैसा लेबे रे देखी चुका दे मेरे पैसा चल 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 भाग चल मालिक देखी अरे भोर में मुंह धोए चल भाग ना मालिक मालिक जी कुछ मेहरबान कर दी कुछ मेहरबान करो पैसा कम एक पाई चुका दे कोनो अलाउ नहीं कर चल भाग ना महाराज जी दे दे का लगा अरे ऐसे त दुख बहुत एक बाट जिंदगी में हर पैसा के मोल बकी यही जे बुझाता निर्धन के रोग जानी दी है विधाता निर्धन के रोग जानी दी है विधाता ऐसे त दुख बहुत एक बाट जिंदगी में पैसा के मोल बकी यही जे बुझाता निर्धन के रोग जानी दी है विधाता निर्धन के रोग जानी दी है विधाता देहिया के टोपी कसहूं भूखिया मिटावे खट के गरीब अपन इज्जत बचावे देहिया के टोपी कसहूं भूखिया मिटावे खट के गरीब अपन इज्जत बचावे ओके जाती होई जाले कोनो बीमारी बिना रे इलाज एने ओने चिचियाता निर्धन के रोग जानी दी है विधाता निर्धन के रोग जानी दी है विधाता जेने माला माल रुपया भरल टरक बा बड़े बड़े रोग पता ओही लोग के हक बा जेने माला माल रुपया भरल टरक बा बड़े बड़े रोग पता ओही लोग के हक बा लागेला करोड़ जब करोड़ी माल कहरेले ओही जे दवाई बिनु केहू छटपटाता निर्धन के रोग जानी दी है विधाता निर्धन के रोग जानी दी है विधाता आप सब भोजपुरिया श्रोता कॉमेडी देखे वाला के नमस्कार और प्रणाम बा और यहाँ के बानी राहुल बिहारी 2 और गायक छोटू छबीला जेपी और गुडू हम बानी भोजपुरिया गायक मालिक राज और कॉमेडी के माध्यम ही बताओ गइल बा भैया के जैसे एगो धनी के घमंड होला घमंड ना करे के चाहिए गरीब के केहू के सतावे के ना चाहिए बेचारू गरीब के सतावल गइल बा ओते ना सतावे के चाहिए यहाँ के बानी डॉक्टर यहाँ के भी पैसा खातिर नहीं बचाओ बाकी इलाज करे के चाहिए जकरा के पैसा हो चाहे डॉक्टर तो भगवान होले सबके देखे के सबके देखे के बा और वीडियो ही अच्छा लगे तो लाइक कमेंट और सब्सक्राइब और बेल आइकन दबाना ना भूले जय हो जय हो सूर्य समाज।